सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज अक्षय तृतीया है, लोग खरीदतन सोना, बाकी सोना के दाम इतना महंगा है कि लोग के जान उड़ रहा है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का कि सेना के है पूरा छूट, कहां, कब और कैसे करेला है कार्रवाई। पहलगांव हमला के बाद कश्मीर के 50 गो पर्यटक स्थल बंद कर देवल गए। कश्मीर में जहाज भी कम उतर रहा है। प्रधानमंत्री आवास के 95 करोड़ रुपया डूब गए। लाभुक से 1.9 अरब कैल जाए वसूली। बिहार के क्रिकेटर वैभव सूर्यवंशी, जे हाल में 35 गेंदा में शतक ठोकलन, उनकरा बिहार सरकार 10 लाख रुपया के सम्मान राशि देलक। राजभवन बिहार के 116 गो प्राचार्य के नियुक्ति पर लगौलक रोक। कांग्रेस के पोस्ट गायब वाला तस्वीर पर भाजपा कहलक कि लश्कर पाकिस्तान है कांग्रेस। पश्चिमी चंपारण के शिकारपुर में महिला दरोगा के साथ है गांव वालन कलन मारपीट, झोंटा धर के घसीटलन। जासूसी के आरोप में समस्तीपुर के युवक सुनील कुमार राम के गिरफ्तार कैल गेल है। पहलगांव आतंकी से है एकर कनेक्शन। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप पत्रकार सभे के कहलन कि वो अगला पोप बनल चाहत। पत्रकार लोग उनका से पूछित हलन कि अगला पोप कौन बनत। पाकिस्तान सेना के चीफ जनरल मुनीर एक गायब हो गए। उत्तर कोरिया के तानाशाह किम जोंग चाहे कि जहाज पर न्यूक्लियर मिसाइल जल्दी तैनात होवे। कनाडा के प्रधानमंत्री फिर से मार्क कॉर्नी बनावल गेलन। प्रधानमंत्री बनला के बाद इस सबला पहले अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप से कैलन बातचीत। इजराइल के आबादी पहल बेर 1 करोड़ के पार पहुंच गए। मुख्यमंत्री नीतीश कुमार आज गया जी में कैकन परियोजना के करतन उद्घाटन। खेलो इंडिया यूथ गेम 2025 के भी लेतन जायजा। गांधी मैदान गया के एरिया में घेराबंदी करके एजेंसी सबे गाड़ी के पार्किंग शुरू कर रहा है। मानपुर प्रखंड मुख्यालय भी चलावल गेल बुलडोजर। मगध विश्वविद्यालय के कर्मी काला बिल्ला लगा के कैलन कामकाज। आओ, अब कुछ खेल के समाचार। आईपीएल अंक तालिका में बेंगलुरु नंबर 1, तब धोनी वाला चेन्नई सबला नीचे। कोलकाता नाइट राइडर्स दिल्ली कैपिटल के 14 रन से कल हरा दिलक। भारतीय महिला टीम दक्षिण अफ्रीका के 15 रन से हरौलक। 4 मई से शुरू होए तक बिहार में खेलो इंडिया यूथ गेम 2025। चल चले, एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।